साईं मां आहियां जावेद अली लुंड शहर मोरे खां कुझु ॿार मचुर में दोस्त अतीक चांडे जो ताक़त ते वेठा आहियूं। ही कचहरी तव्हां असांजी हिन चैनल ते हलंदी, ॾिसणु न विसारींदा। ऐं हिन चैनल जे नंबर ते भाऊ सां राबितो करे जिन दोस्तनि खे असांखे घुराइणो हुजे त घुराए सघनि था। ऐं हीउ जेको आहे सो मां उस्ताद गुलाब खे ॾींदुसि, जेको शेर पढ़ंदो उस्ताद मोहम्मद कुंभर जो, जेको हिन ज़मीन जे बारे में आहे या जेके ही कब्ज़ा था थियनि या जेके नाजाइज़ियूं थियनि थियूं माण्हुनि सां, उन जे बारे में आहे शेर। ही उस्ताद गुलाब पढ़ंदो शेर। साईं हीउ जेको मवाद असां तव्हांखे ॿुधाईंदासीं, हीउ हिकिड़ो ॿिनि भाइरनि जो किसो आहे। हुननि जो वालिद साहिबु बेचाको हुयो। इहा हली मुश्किल कुशाह जे दौर जी ॻाल्हि आहे। सुभान अल्लाह। हू जॾहिं बेचाको थियो त पंहिंजे पुटनि खे वसियत करे वियो त जेकॾहिं तव्हां ॿनीअ में रस्त में न ठहो त पोइ इहा हली मुश्किल कुशाह वटि वञिजो त उहो तव्हांखे ॿनी विराए ॾींदो। जॾहिं हुनजी फोतिंगी थी वई त भाइरुनि लालच रखी ॿनीअ विरहाइण जे लाइ ॿनीअ में हू कोन ठाहिया। इहा हली मुश्किल कुशाह वटि विया त असांखे वालिद साहिबु वसियत करे इहो महिरबानी कयो तव्हां असांखे ज़मीन हली विराइजो। साईं जन छोकिरनि खे चयो त हाणे ॻाल्हि आहे त मूंखे कहिड़ी ख़बर त ज़मीन कंहिंजी आहे, कहिड़ो हक़ु कंहिंजो आहे, कहिड़ो कंहिंजो आहे। ज़मीन अमड़ सगोरी आहे, उनजे मथां हलूं था, उन खां हली था पुछूं। साईं जन त पाण मालिक हुया। पोइ सलाम वाराए ज़मीन जे मथां जेॾी महिल आया त ज़मीन खे चयो त अमड़ सगोरी हाणे तव्हां पाण ॿुधायो त कंहिंजो हक़ु आहे। त ज़मीन चवे थी त मां कंहिंजो बि हक़ु कोन आहियां। ही मूं मां ठहियल आहिनि, इहे आरज़ी तौरु मुंहिंजे मथां मन मस्ती कनि पिया। ही त आख़िरकार मुंहिंजे पेट में ईंदा। हा, हीअ आरज़ी तौरु मुंहिंजे मथां घुमनि पिया, मां कंहिंजी बि कन्या। हीअ आख़िरकार मुंहिंजे पेट में ईंदा। उन ते उस्ताद जेको आहे कुझु लफ़्ज़ लिखिया आहिनि ज़मीन जे बारे में। चए थो हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो हिन जागीरुनि ते तो घुमी जलारो, जेॾांहुं केॾांहुं करी वारो। ॾींहुं हारनि खे तो ॾाढो ॾारो, करी मिसकीननि ते पियो मारो। छा कुझु ग़रीब वीचारो, सदाईं पाण खे तो सूर्य सुल्तान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो हिन ज़हन तुंहिंजो आहे दिमाग़ फेरायो, रातिया ॾींहं घुमी अजायो। कोन करी तो कमु सजायो, माण्हुनि खे तूं वती मुझायो। क्यास न तो में कोई आयो, तूं त कोन करी तो कंहिंजो ध्यानु। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो हिन एकड़नि ते तो अंधु करी, शाम सुबुह तो पंधु करी। हीणा मारे तो हंधु करी, ॾेढो हली तो कंधु करी। साओ न कंहिंजो संधु करी, सदाईं पाण खे तो जाबिर जवान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो हिन जिरेबनि ते तो जोश करी, नथो कोई होश करी। तूं नथो का ख़ामोश करी, जंहिंसां कंहिंसां बेश करी। तूं त पापी करी तो परेशान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो हिन वेसण ते तो वेसा विञाई, पंहिंजो वेठो पाण पढ़ाई। वेठो पंहिंजी चाल चलाई, काफ़ी दिलियूं वेठो रंजाई। कयो हुकुम खल खलाई, तूं कंहिंखां बि कीन लहराई। सदाईं पाण खे तो पको पहलवान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो सेरी कहराए तो मौजा माणी, पोइ बि तंदो अॻिते जो पेथो ताणी। ॼाण अॻ जी कोन थो ॼाणी, छा आख़िर में तूं कंदे हाणी। कोन हलंदो को तोसां साणी, हितां हली थींदे हुते हैरान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो तूं बका नाहीं बाग रखाई, भला बंगुला ऐं चाड़ियूं चिटियाई। वॾियूं बाज़ारूं तूं ई बनाई, रंग महलनि में तूं रूर हरजाई। माग इन ते तो मच मचाई, पाण खे तो चङो चवाई। राह वेंदा तो तूं रंजाई, हुते खुदी खूबी ॾसी खान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो विसरी वियो आहे तोखां बाज़ी, रिथे वेठो आहीं पंहिंजी बाज़ी। हिते रूह करी तो पंहिंजो राज़ी, हिते सुर वॼाई तो पंहिंजा साज़ी। अॻियां तोखां पुछंदो काज़ी, नेठि छॾींदे हीअ माग मकान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो कान मञई का रब जी रज़ा, तो 5 वक़्त निमाज़ या कया कज़ा। पंहिंजी ईंदी तोखे जज़ा, थी सुञूं हलंदे मिलंदी सज़ा। कोन पढ़ी दुरूद कालमूं पाक क़ुरान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान। चए थो कोन सुञाती दीन धर्म, अंदर में उगाही मन में मातम। हुमे पंहिंजे घेवारीअ ते तूं ई गरम। कोन कंहिं ते कई रहम, कोन ज़िंदगी में थिए तूं ई नरम। तूं त शूमी आहीं शिरकी शैतान। हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान, हीअ कंहिंजी आहे कान।
चए थो हिन मिल्कियत ते थो करी माण्हू हे ने बि न हलंदो तो सां नाणो हिकु ॾींहुं क़बर में थींदी पुछाणू उते संत संत सामीअ में थींदी साणू उते पीए पीड़ी ते घुमे घाणो पोइ उते नेकीअ वारो हूंदी राणू हितां हली हुते ॾाढो कंदे अरमान हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान हीअ कंहिंजी आहे कान चए थो आला पासे ना हई लाड़ो छॾियो पंजनि तननि जो तो ई पाड़ो रखी साह पंहिंजे में घणो साड़ो वेही फुराई ओड़ो पाड़ो पाण जड़नि सां तो हणी ताड़ो ड्राड़े ते थो करी ड्राड़ो कोन ठाही को अॻ जो भाड़ो तूं त ज़ियालम आहीं तो ॾाढो करायो ज़्यान हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान हीअ कंहिंजी आहे कान चए थो कादर कुंभार लाइ आहे काफ़ी मोहम्मद ॾिठो मीठो ॾींदो माफ़ी सुहिणो शफ़ादार थींदो शाफ़ी उते रहम कंदो पाण रहमान हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान हीअ कंहिंजी आहे कान चए थो हितां वापसि मिठा वरणो आहे हिते न कंहिंखे रहणो आहे आख़िर त मोहम्मद मरणो आहे कुझु करे हितां खणणो आहे सुहिणो सामान उते ॾियणो आहे उते कलमो पाक पढ़णो आहे पोइ महबूब पाण थींदो महिरबान हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान हीअ कंहिंजी आहे कान हिन ज़मीन ते तो ज़ोर हलाई मन कयो मस्तान हीअ कंहिंजी आहे कान